वीडियो कर द्वारा और मन कर बीच में आवत हो। तो हमरे मन इस समय जितना भी जन परमेश्वर कर वचन के लालसा करीला, मैं आशा करो ना जितने हमिन मन आगे सुन रही वचन और जो मैं इस समय रौर मन कर आगे दवात हो तो वो वचन से और ई वचन से थोड़ा बहुत का हो सकेला डिफरेंट हो पारेला, बेलेग तरीका से हो पारेला, पर परमेश्वर का आत्मा एक है के और परमेश्वर जितना भी बाइबल के वचन के आज परमेश्वर जे अपन प्रेरणा के द्वारा राई छे, आज परमेश्वर कर मेन प्लानिंग जे इच्छा कर लगिन जे हम इनकर मनुष्य कर लगिन जोन ठो वचन आज दवाला है। प्रभु एक है और उकर वचन जो आत्मिक नियम से दे है, जितना भी है बाइबल कर वचन उकर कानून उकर थिंकिंग एक ठो है। आज हम इनकर पृथ्वी में हमें दिखिला बहुत सा गिरजा माना है जहाँ पर बेलेग बेलेग नियम है, लेकिन कुरिन्थी कर किताब में ऐसा बयान करेला का तो इनकर बीच में जो इतना सारा अपन अपन गिरजा माना है का वो शारीरिक नियम ना है। सच में आज परमेश्वर का वचन एक आत्मिक व्यक्ति ही समझे पड़ेला। आज वचन के नहीं समझे कर द्वारा हम इन मन बहुत सारा मसीह कहलाइला, पर परमेश्वर नहीं बटा हुई है, वो एक ठो है और एक ठो नियम के हमरे मन के दे। तो हेले इफिसियुस कर किताब जब हमिन मन 3 कर जब 17-18 पढ़ी ला होले हुआ इस प्रकार लिखा ला है जे प्रभु कर पहचान में हमरे मन के ऊंचाई नीचाई गहराई लंबी चौड़ाई सब के हमरे मन के जाने के लगी, ठीक से जाने के लगी। यीशु मसीह का चाहते हम इनसे, अगर हमरे मन सही तरह से वचन के अगर हमें अंडरस्टैंडिंग नहीं रखबो, सही तरह से हमरे मन नहीं बुझबो, बोले हमें परमेश्वर कर जैसन इच्छा के रहे वो लेके हमें अपन जीवन के बिताए नहीं पारबो। ओहेले हमें मन के परमेश्वर कर पहचान होए के लगी जे लिखे एक के छोड़ा छोड़ी मन जे लिखे एक दूसरे कर पहचान में मैं तो कोई जन भल पॉइंट होले एक दूसरे कर पहचान में जे लिखे मन बढ़े ना ऊ लेखे हमें इनके किसन बढ़े लगी। परमेश्वर में हर रोज समय दी के परमेश्वर कर जाने, परमेश्वर कर लंबाई, परमेश्वर कर चौड़ाई, ऊंचाई नीचाई जो हम इनका समझ से जो पारे है उस चीज के हमरे मन के समझे के लगे। तो मोई समय आ वचन के रौर मन कर आगे मोय देवे लगिन जात हो तो मोय केखो अगुवाई कर कारण नहीं खे, पर हाँ परमेश्वर कर उस सत्या वचन के मैं रौर मन कर आगे रखा था। तो चला हमरे मन शोभे हार इब्रानी कर किताब खुलवई ऐश्वर वचन इब्रानी कर से लेगल है। इब्रानी 10 से हमरे मन 17 तक पढ़ गई। वह इस प्रकार लिखा है 10 कर 10 जगले, उसी इच्छा से हम यीशु मसीह की देह के एक ही बार बलिदान चढ़ाए जाने के द्वारा पवित्र किए गए हैं। हर एक याजक तो खड़े होकर प्रतिदिन सेवा करता है और एक ही प्रकार के बलिदान को जो पापों को कभी भी दूर नहीं कर सकते बार बार चढ़ाते हैं, परंतु यह व्यक्ति तो पापों के बदले एक ही बलिदान सर्वदा के लिए चढ़ाकर परमेश्वर के दहिने जा बैठा और उसी समय से इसकी बाट जो रहा है कि उसके बेरी उसके पाँवों के नीचे की पीढ़ी बने, क्योंकि उसने एक ही चढ़ावा के द्वारा उन्हें जो पवित्र किए जाते हैं सर्वदा के लिए सिद्ध कर दिया है। और पवित्र आत्मा भी हमें यह गवाही देता है, क्योंकि उसने पहले कहा था, प्रभु कहता है कि जो बच्चा मैं उन दिनों के बाद उनसे बांधूंगा वह यह है कि मैं अपने नियमों को उसके हृदय पर लिखूंगा और मैं उसके विवेक में डालूंगा। फिर वह यह कहता है, मैं उनके पापों को और उसके अधर्म के कामों को फिर कभी स्मरण ना करूँगा। आमीन। तो हमीन मान इस वचन के बहुत पैड ही, लेकिन कि हर किसन समय जी उके मैं नहीं जानो, पर इस समय जो वचन मैं रौर मन कर आगे दवात हूँ निश्चय तो इनका समझ से और मोर इस समय देवे कर द्वारा तो हिनी मन कर में होल तो मान खेले पारी जे वचन तो कुछ अलग ही कहा थे। लेकिन मैं का कहे चाहत हूँ यहाँ, मनुष्य जे कही से नहीं, पर वचन जे कही वह सत्य है। तो इस समय हिया इस प्रकार लिखे जे दास कर दास में जब हम पढ़ीला होले यीशु मसीह कर एके बार सूली पर चढ़े के द्वारा यीशु मसीह हमरे मन के का कह रहे पवित्र कह रहे। और जब हमें 14 में दिखीला होले दास कर 14 वहाँ कहा थे यीशु मसीह एक ही बार सूली पर चढ़े कर द्वारा उ का कह रहे हमें के सिद्ध कह रहे। और जब 10 कर 17 के जब हमें पढ़ ली तो वहाँ इस प्रकार लिखा ला है जे कभी भी परमेश्वर हमें कर पाप के इस समय का नहीं करेला, याद नहीं करेला कि हमें में पाप है जे उस पाप के वो पाप कर नजर से वो नहीं दिखेला। तो ईगो होला परमेश्वर कर नियम, ईगो होला परमेश्वर कर बाइबल कर परमेश्वर कर वचन, जोन वचन की कभी भी झूठा नहीं ठहरे। सारे पृथ्वी पर टहल जाए पर परमेश्वर कर वचन कहे कभी भी नहीं टले, एक बिंदु भी नहीं होने नहीं हुई बोल के कहेला। तो एक विषय में मैं आज रौर मन के बढ़िया से बुझाबो तो हमिन मान इस समय हिन होने ध्यान नहीं दी के हम वचन में ध्यान करबे। तो बाइबल यहाँ कहा थे दास कर दास में जे यीशु मसीह कर एके बार सूली पर चढ़े कर द्वारा उ का करलक हमने मन के पवित्र करलक। पवित्र माने का? पवित्र माने जेकार में एको ठो दोष नहीं पावल जाएला से के कहन पवित्र। तो यीशु मसीह का कहते हैं यहाँ वचन के द्वारा जे यीशु मसीह कर एक बार चढ़ाए जाए कर द्वारा हमिन में अब का नहीं पावा थे, दोष नहीं पावा थे। दोष नहीं पावा थे माने पवित्र, हमिन मन पवित्र रूप बनाए दिलक। और जब दास कर 14 में जब हम पढ़ ली तो यीशु मसीह कर एके बार चढ़ाए कर द्वारा उ का करलक सिद्ध करलक। सिद्ध माने का? सिद्ध माने परफेक्ट प्योर, जहाँ पर कोनो मिला मिक्स नहीं रहे, जहाँ पर बोगा माने सफेद बोगा वहाँ कोनो मिला मिक्स नहीं रहे। तो यीशु मसीह जे लिखे सिद्ध है, जे लिखे परफेक्ट है, से लिखे यीशु मसीह एके बार सूली पर चढ़ाए जाए कर द्वारा हमरे मन के भी का करलक सिद्ध करलक, परफेक्ट करलक। और जब दास कर 17 में जब हम इन मन पढ़ीला तो हुआ इस प्रकार बताएला जे यीशु मसीह और हमिन कर पाप के वो कभी भी यही नहीं करेला। कभी भी हमिन जे पाप जो पहले जो यीशु मसीह कर नहीं आवेग से पहले जो पाप रहे तो यीशु मसीह कर आवेग के द्वारा जब सूली पर जब वो चढ़ के जब हमिन कर लगिन वो लहू बहायला, उकर बाद जब वो स्वर्ग में जब उठल लगल जाएला उकर उकर पाछे वो हमिन के का कैसन दिखेला, हमिन कर में कोई भी पाप है वो लिखे वो नहीं दिखेला। तो एक ही यहाँ बढ़िया से लिखे। और एक बार मैं 10 कर 17 के पढ़े चाहूँ। फिर वह यह कहता है, मैं उनके पापों को और उनके अधर्म के कामों को फिर कभी स्मरण ना करूँगा। तो दिखला का कहा, यानी यीशु मसीह जब पाप के सब के उठाए के सूली पर चढ़ जाएला और जब हमिन के शुद्ध और पवित्र कर देवेला, तो उकर बाद जब यीशु मसीह जब जिलल जाएला, उ का कहेला, मन कर पाप के मुझ कभी भी मुझ याद नहीं कर। एक चीज, अगर कोई इंसान में अगर आँख में कोनो पोका ढुक गया खोले, अगर कोई इंसान आए के उस आँख के पोका के निकलाए दिलक होले, जेहर निकलाला उस पोका के, उगो का कही, मैं उकर आँख से पोका के निकलाए दिल। तो यहाँ यीशु मसीह का कहा थे, जब वो हमिन कर पाप के उठाए के उस सूली पर चढ़ गया, तो हमिन के का कहा थे, अब हमिन में पाप ना के। और भी मैं छोटा उदाहरण देख चाहूँ, देख ले हमरे मन इस समय सबकर घरे का है, आ गरम सीजन है के फैन है, फैन तो मान ले ले हमिन कर फैन खराब है और मैं का कर लो, आ मैकेनिक के हकल उस फैन के बनाई कर लगे, मैकेनिक अलग और उस फैन के ठीक कर लग, बनाए दिलक, बनाए के मैकेनिक चल गया। अगर मैं मैकेनिक के पाछे फोन करा था जे मैकेनिक तो फैन के बनाए दिले की, होले वो मैकेनिक का कही, हाँ बनाए दिलो है कही ना, नहीं बना हो कही, बनाए दिलो कही। तो यीशु मसीह इस जगत में हमिन कर पाप का लगिन आए रहे और पाप के उठाए के उस सूली पर चढ़ गलक। अब उ का कही, मैं तोर पाप के उठा हो। जब हमिन कर पाप के उठा लेगल गेलक, तो हमिन में यीशु मसीह पाप नहीं दिख पावेला। अब हमिन में पाप बिल्कुल न खे। पहले बाइबल ऐसा कहेला, एक विश्वासी धार्मिक के द्वारा, विश्वास के द्वारा का कहला जीवित रहे। धर्मीजन विश्वास के द्वारा जीवित रहे। कौन विश्वास? मुकेश बतावा तो कौन विश्वास? विश्वास वो विश्वास के कहा थे जे यीशु मसीह जे हमीन कर लगिन सूली पर चढ़ला, हमीन जितना जन विश्वास करीला सूली पर जो यीशु मसीह हमीन कर लगिन लहू बहाला, हमीन कर पाप कर लगिन जो सूली पर चढ़ला, वो विश्वास, वो विश्वास के जेमन हमीन कारा थी, हमीन कर शोभे पाप मिटल जाएगा, टोटली मिटल जाएगा। लेकिन आज हमरे मन कैसे विश्वास करा थी, हमीन मन कर विश्वास कैसे ना है। आज हमीन मन देखे में पावेला जे एक इंसान का करा थे, जेखन फर्स्ट टाइम हमीन मन गिरजा में आवेला, उस टाइम उस समय हमीन मन जानीला कि हमरे मन पाप दोष गुनाह में रहे। अब हमीन मन गिरजा में आए तो गिरजा तो एक पवित्र है के वहाँ एक फादर मन, वहाँ एक प्रचारक मन जिमन पवित्र आहान से मन रहे ना, और हमीन अपने आप के एक पापी फील करीला। और उस समय हमरे मन का करीला, अपने आप के पछतावा करीला कि हमरे मन पाप और दोष और गुनाह करी। और उस समय हमरे मन के जे मन अगुवादार रहे ना, से मन भी यह लेके सिखाए ना कि तोय पाप कर जीवन से आए, तो पाप के रहीस, तो अपन पाप के माने के लगी, तो अपन पाप के छोड़े के लगी, तब तो पाप क्षमा होगी, तब तो जीवन में परमेश्वर कर आत्मा तो पाबे। तो एक चीज मैं रौर मन कर आगे कहे चाहूँ ना, आज परमेश्वर परमेश्वर जहमीन कर पाप क्षमा करे कोला परमेश्वर है के, या हमीन कर परमेश्वर हमीन के दया करे वाला परमेश्वर है के, ना हमिन कर परमेश्वर आशीष करे वाला परमेश्वर है के, ना हमिन के पवित्र आत्मा दे वाला परमेश्वर है के। हमिन के पाप क्षमा करैया यीशु है के, ना हमिन के धर्मी बनाए वाला परमेश्वर है के। हमिन कर बाइबल में कौन सा परमेश्वर है? बाइबल कर परमेश्वर हमिन के पाप से क्षमा कई रे से वाला परमेश्वर है, ना हमिन के पाप से क्षमा करी वो परमेश्वर है। तो तुहनी एक बार हमिन के सोचे का है, एक बार हमरे मन के खुद से प्रश्न करे का है, बाइबल में कौन परमेश्वर है? क्षमा करिया परमेश्वर है या धर्मी बनैया परमेश्वर है? ना तो के स्टेप बाय स्टेप आज थोड़े पाप के क्षमा करी, कल थोड़े पाप के क्षमा करी, कल थोड़ा धर्मी बनाई, और थोड़ा धर्मी बनाई, और थोड़ा धर्मी बनाई, लाहे लाहे करके तो के धर्मी बनाई। ना बाइबल कर परमेश्वर ना 2000 साल पहले हमिन के धार्मिक बनाए चुई खे, हमिन के पाप के उठाए चुई खे, वो परमेश्वर बाइबल कर है। लेकिन जोन परमेश्वर के हमरे मन खोजा थी, जोन परमेश्वर के हमरे मन बना है, वो परमेश्वर हमिन कर पाप के नहीं उठाए, वो परमेश्वर के खोज में हमें नहीं। एक चीज ऐस फासे बार जखन हमें कलिसिया में आविला, अगर फासे हमें सही शिक्षा पाती, सही विश्वास पाती होले आइज हमिन मन सोबे हर धार्मिक बन चुकती। लेकिन पहले बार जखन हमिन शुरुआत करीला मसीह में, तो ओहे समय हमिन कर का हो जाए, हमिन कर गलत विश्वास हो जाए। से खातिर से आज हमिन मन इस समय भी का ही एक पापी कर पापी है। तो मैं यहाँ का कहा था, अगर हमिन के पहली बार अगर हमिन के कलिसिया में अगर सिखाल जाए रहा था, जखन हमिन मन गिरजा जाएगा, तो जब तक मैं प्रभु के नहीं जैन रहो तब तक मैं पापी रहो। लेकिन जब मैं प्रभु के जैन गेलो, सिखान से मोर का नहीं के पाप नहीं के। कारण जिखन तक मैं नहीं जानबो सिखान तक पाप मोर जीवन में आहे, पर जिखन मैं जान लो जे यीशु मसीह इस जगत में काले आए रहे, यीशु मसीह पाप के उठाए कर लगिन इस जगत में आए रहे, और वो पाप के उठाए के गेलक। तो देखा पाप के उठाए के उका के चुईखे ऑलरेडी 2000 साल पहले खत्म कर चुईखे। लेकिन मोर आज विश्वास कहाँ है? मोर विश्वास है कि नहीं प्रभु पाप के नहीं उठाए। ईगो विश्वास तो शारीरिक विश्वास करातीस, तो बेलेग परमेश्वर के तो विश्वास करातीस। जोन परमेश्वर बाइबल में आहे वो परमेश्वर के तो विश्वास नहीं करातीस। तो जोन ठूके आदमी मन जोन ठूके परमेश्वर बना है उस परमेश्वर के तो विश्वास करातीस। ओहेला मैं कहलो क्षमा देवे कोला परमेश्वर हमिन के अब क्षमा देवी परमेश्वर, अब हमिन के धार्मिक बनाई परमेश्वर, हमिन के पाप के दूर करी ऊ परमेश्वर के तो मनातीस ना। जोन परमेश्वर हमिन के 2000 साल पहले का कही रहे पाप के वो उठाए चुके ऊ परमेश्वर के मनातीस। आज हमिन मन के बहुत सोचे का है, बहुत सोचे का है। आज हमिन मसीह में बाइबल के अनुसार जीवन बिताती कि नहीं बिताती। बाइबल ऐसा बयान करेला जहाँ पाप है वहाँ परमेश्वर का आत्मा नहीं रही। तो आज हमिन मन हर एक विश्वासी का कहती हमिन पापी है कि हमिन में पाप है, हमिन में पाप है ये भी कहा थी, और कहा थी हमिन में परमेश्वर का आत्मा है। कौन जगह लिखा है पाप कर साथ परमेश्वर का आत्मा रहेगा? हर एक संडे आज मुंह से अंगीकार होल जाते कि हमरे मन पापी है। जब तक हम पाप से नहीं छुड़बो तब तक हमें में परमेश्वर कर आत्मा नहीं है। हर रोज हमें पाप कर अंगीकार। मुझे ये बतावा हमें के जो पाप कर अंगीकार तो करवाए ना, लेकिन ये के खान बतावाए कि तोर पाप क्षमा हुआल गेल, तो धार्मिकता बनल गेले, तो सिद्ध बनल गेले, के खान का एक इंसान जीवन भर हफ्ता पुगला, ये हफ्ता पाप अंगीकार करलाक, ये हफ्ता का और हफ्ता भर चललाक, अगले हफ्ता और अलग और अगले हफ्ता वो का करलाक और भी पाप के अंगीकार करलाक। मुके बतावा वो इंसान कौन दिन धार्मिक बनी, कौन दिन परमेश्वर जब सोरा के जाए? वो तो पूरा हफ्ता वो पाप के अंगीकार करते जाते। कोई हर आए के बतावा कि वो इंसान के कौन दिन आ कौन दिन वो धार्मिक ठहरे। आई जमीन के जे लेखे परमेश्वर के समझे के लगी, वो लेखे हमरे मन के समझे के लगी। आज मैं अपन बुद्धि से मैं समझे नहीं पाबो परमेश्वर के, कारण परमेश्वर के समझे कर लगे परमेश्वर का आत्मा ही हमके जरूरत लगे। कारण हुआ बाइबल में लिखा है 2 मछली 5 रोटी। मनुष्य कर समझ में विश्वास करवाए जो 2 मछली 5 रोटी के लाखों इंसान में खिया गया, मनुष्य कर बांस में नहीं खिया। पहले इफिसियोस कर किताब परमेश्वर कर महिमा, परमेश्वर कर सामर्थ ज्ञान से पारे है, वो क्या हम ज्ञान से पकड़े नहीं पाते। तो एक इंसान के परमेश्वर कर बात के समझे कर लगे तो के आत्मा कर जरूरत है। जब हमें आत्मा में जब आवेला होले है हमें परमेश्वर कर बात के जानेला, और जिकर में परमेश्वर कर आत्मा रहेला वो इंसान में कभी भी पाप नहीं रहे। कारण जहाँ पर परमेश्वर का आत्मा है वहाँ पाप नहीं रही। दो चीज एक साथ नहीं रहे, पाप भी और परमेश्वर का आत्मा भी एक साथ कितो भी नहीं रहना। लेकिन ऐ जमीन का करीला बढ़िया काम कर ली तो मैं धर्मी, बुरा काम कर लो और मैं पापी। ऐसा परमेश्वर का दुई ठू दुई फैलिया कानून नहीं है। तो आज मैं इस विषय के रौर मन कर आगे सटीक तरह से मैं रौर मन कर आगे इस वचन के दवात हो, ताकि हमें आगे को बालक नहीं रह पर हमें समझदार रह। तो हमें मन इस समय उस वचन के मोह लेखबोर और मन कर आगे जिकन की आदमी मन एक ठो वचन के धैर्य के का करे ना पूरी मसीही समाज कर नियम के उलट पलट कर दे। यूहन्ना का पत्री हमें मन सुधा यूहन्ना का पत्री पहला यूहन्ना 1:8, पहला यूहन्ना 1:8, पहला यूहन्ना 1:8। वह किसन लिखे हमरे मन पढ़ो 1:8। यदि हम कहे कि हम में कुछ भी पाप नहीं तो अपने आप को धोखा देते हैं और हम में सत्य नहीं। तो यहाँ यूहन्ना के द्वारा ऐसा लिखा है, यदि हमिन मन कहबोई कि हमिन में कुछ भी पाप नहीं खे तो हमिन मन अपने आप के धोखा दवाते। इस वचन में कहे ना, लेकिन परमेश्वर का जोन ठू वचन जो हमरे मन उत्पत्ति से लेकर जे प्रकाशित वैज्ञाता का है वो 4 भाग में भागल है। पूर्ण नियम पिता कर समय, नतून नियम मत्ती, यूहन्ना, लूका, मरकुस यीशु मसीह कर समय और प्रेरित जकले पवित्र आत्मा का समय और प्रकाशित क्या आने वाले यीशु मसीह का समय। तो हमिन मन इस चार ठू जो बाइबल कर जो भाग भागा है, इस चीज के हमरे मन के समझे बहुत जरूरी है। तो जखन पिता कर समय रहे उत्पत्ति जोन ठू हमिन मन पूर्णा नियम वो पिता कर समय रहे, तो हमिन मन सोबे हर जानीला पिता कर समय का करेला। जब लूसीफर स्वर्ग में परमेश्वर के साथ जब युद्ध होएला, उस समय लूसीफर के पूरा सेना चक्की दूध चक्की लूसीफर के इस जगत में फेंकल जाएला और फेंकल जाएला से समय लूसीफर कर प्लानिंग जो यीशु मसीह कर जगह में बैठे नहीं पड़ला, परमेश्वर कर जगह में बैठे नहीं पड़ला, खाने उकर एक क्रोध उकर एक जोन ठू बदला बदला लगे के रहे परमेश्वर से, ओके कर ऊपरे बदला चुकाएला परमेश्वर कर छुआ पुता ऊपरे हमीन ऊपरे। तो हेले उ का करला इस जगत में पाप के पूरी दुनिया में आदम के द्वारा हवा कर द्वारा का करला पाप के फैलाला। तो जब पाप के फैलाला का होला, बाइबल में ऐसा बयान करेला जे आदम के द्वारा पूरी जाति में का होला पाप आला। तो हम इनकी इस बात के समझे लगी आदम के द्वारा पूरी जाति पाप में गिनाई गई। तो यहाँ एखान जो जोन ठू वचन के हमर मन पढ़ी पढ़ ली, यदि हम कहे कि हम में कुछ पाप नहीं तो अपने आप को धोखा देते हैं। तो देखा मनुष्य का है पापी है, आदम में कर बेरा हमीन सब जन के परमेश्वर पापी पापी नहीं गिने, तो एक जन के आदम के गिनला आदम पापी, तो हमीन आदमे जकले जन्म हुई ही, तो आदम जब पापी तो का होली हमीन पूरा जे का होली पापी ठहर। उदाहरण छोटका ले देख जाओ, एखन कोई इंसान गर्भवती है, ओकर पेट में चौहा है, तो वो महिला दवाई खाई जहर होले का महिला अकला मुरी न चौहा भी मुरी, दुयो नष्ट हो गए। तो आदम के द्वारा परमेश्वर हमरे मन के का कराते, जब आदम जब पाप में अलग तो हमें पूरा पीछे कर पीढ़ी का में गिना ली पाप में गिना ली। तो इस समय जेखान तक यीशु मसीह इस जगत में नहीं आए रहे सेखान तक हमिन का रही पापी रही। तो कोई इंसान भी कहे कि नहीं परी जखन यीशु मसीह नहीं आए रहे सेकर आगे कि हमिन धार्मिक रही, कारण उस समय पाप रहे आदम के द्वारा आए रहे। तो यहाँ उखे तो कहा थे जे हर हमिन फर्स्ट टाइम परमेश्वर का आगे आवीला, जखन हमिन परमेश्वर यीशु के नहीं जान रही सेखन हमिन पापी रही। जब तक हमिन यीशु के नहीं जानबोई तब तक हमिन पापी है। तो यहाँ वह कहा थे अगर कोई जन कहें कि मोर में कोनो पाप नहीं खे तो अपने आप के धोखा देते। तो हमें जब यीशु मसीह के नहीं जान रही तो पाप में रही। लेकिन कहा थे जखन हमरे मन यीशु मसीह के जैन गिली जे यीशु मसीह 2000 साल पहले मोर पाप का लगिन आए रहे और मोर पाप के उठाए के ले गला, जखन से हमें जैन जेले सन प्रभु में आए के सीखने से का हो जाएला मोर जीवन का सब पाप टोटली खत्म हो जाएगा। लेकिन इस वचन के आदमी मन जे लिखे समझे लगी वो लिखे नहीं समझाता है और का कराता है अपने आप के पापी ठहराता है। लेकिन जब हमें बाइबल के सब कंटेंट्स के अगर हमिन मन एक जग जुमा करके देखबो, हर ठीक तरह से हमें देखबो, होले पता चलेला कि परमेश्वर कर इच्छा का है। तो इस वचन सत्य है कि हमरे मन जखन तक यीशु मसीह के नहीं जानत रहे सेखन तक का रे पापी रे। अगर हमिन यीशु मसीह के नहीं जान के हमिन कहती जे हमिन धर्मी के होले तो सच में हमिन झूठा रे। लेकिन आप यीशु मसीह के जानली कि यीशु मसीह में पाप कर लगी ना रहे, यीशु मसीह मोर पाप के उठाए के लेगलक, तो मैं का हवा धर्मी हूँ। अगर हम इन सोचाती यीशु मसीह नहीं आए रहे सेखनो हमिन पापी रही, यीशु मसीह अलग सेखनो हमिन पापी है, होले कौन सा नियम? यीशु मसीह नहीं आए रहे सेखन अगर हमिन पापी रही, और सच में पापी रही उस समय, लेकिन जब एखन यीशु मसीह अलग और यीशु मसीह आए के हमारे पाप को उठाए के ले गेला, यीशु मसीह चल गेला, अगर एखनो भी हमिन मन पापी गिनाई होती, और यीशु मसीह कर आवे और यीशु मसीह कर जाए का फायदा? कोनो फायदा नहीं। तो मैं इस चीज़ के गहराई से आज स्टडी देबो, और भी हमें वचन इस समय हमरे मन रोमियो कर किताब निकला बोई, ताकि हमें इकर विषय में टोटली जान बोई। रोमियो 6:23, रोमियो 6:23 हमें उनके सीखे के लगी परमेश्वर का वचन अंधा धुंधा हमें चले नहीं पाए। 6:23 में ऐसा लिखा है, क्योंकि पाप की मजदूरी तो मृत्यु है, परंतु परमेश्वर का वरदान हमारे प्रभु यीशु मसीह में आनंद जीवन है। तो देखा यहाँ का कहा, पाप कर मजदूरी मृत्यु है। तो मैं पूछे चाहो ना, हमीन मन जे इस समय कलेशिया में बाप ने आपके हमें पाप घोषित करा थी, तो पाप का मजदूरी तो डायरेक्ट मृत्यु है। तो का तो इस घड़ी जब पाप तो अपने आप के तो पापी ठहरा थी, का तो इकर से तो अंत कर समय में तो स्वर्ग जाबे। ये के ले पाप कर मजदूरी अगर तो एखनो भी अपने आप के पापी गिनाई होती तो तोर मजदूरी का है मृत्यु है, मृत्यु है। पर यहाँ कहा थे यीशु मसीह, यीशु मसीह में का है आनंद जीवन। काले लिखे यीशु मसीह में आनंद जीवन। हमिन जानीला हमिन यीशु मसीह के द्वारा छोड़ाल जाए। तो मैं ऐसा और भी वचन देबो ताकि हमिन ठीक तरह से आज हमिन इस वचन के समझे पाबो। इब्रानी के किताब हमरे मन निकला बोई 9:22, इब्रानी के किताब 9:22 बढ़िया से बुझाबो। 9:22 वैसे निकल है, सच तो यह है कि व्यवस्था के अनुसार प्राय सब वस्तु लहू के द्वारा शुद्ध की जाती है, और बिना लहू बहाए पापों की क्षमा नहीं। कितना सुंदर वचन। तो वचन यह कहा थे कि कोई भी इंसान बिना लहू बहाए के पाप का क्षमा नहीं। बाइबल इब्रानी की किताब जब हमिन मन नाव पात के बढ़िया से पढ़ेला होले, जे पाप कर जोन टू पछतावा ओके सिर्फ लहू कर द्वारा लेगल जाए। हमिन पूर्ण नियम में जानीला जे याजक खड़ा कर रहे परमेश्वर, और 3 ठो तंबू रहे जिन की मनुष्य कोई एक जन पाप कर लाइन होले बाली धैर्य के आए के याजक मन के दवात रहे। कारण पाप कोई इंसान करला खोले का लगात रहे, लहू लगात रहे। तो ओहे ओहे कानून नतून नियम में भी यीशु मसीह का कही रहे वो पूरा कही रहे। तो कोई हमिन जब पाप करीला तो उस पाप कर पछतावा हमिन का लहू देख लगला। तो यीशु मसीह 2000 साल पहले हमिन कर इस जगत में आए के वो अपन पवित्र लहू के दला सूली पर। तो देखा उस समय गरु बछरू के द्वारा एक इंसान आदमी मन कर और से जो अशुद्ध हो गई, पवित्र हो गई सोचत रहे, लेकिन पूरा वो सच्चाई नहीं रहे। लेकिन यीशु मसीह निर्दोष लहू के उ का करलक, हम कर लगे सूली पर चढ़लक और एके बार सूली पर चढ़े कर द्वारा वो हमिन कर पाप के का करलक, टोटली फिनिश कर दिलक। टोटली वो का कर दिलक, फिनिश कर दिलक। तो यीशु मसीह टोटली हम कर पाप के फिनिश कर दिलक। तो हमिन मन कैसन सोचा थी, आज मसीह मन कैसन सोचा थी, मसीह विश्वासी का हमिन कर पाप जो आगे कर रहे, जो प्रभु में आली सेखान कर पाप के यीशु मसीह क्षमा करलक। और एखान जो हमिन मन, एखान जो हमिन इजक से जो आन तक हमिन के मृत्यु हुई, इजक कर पाप के हमिन अपन थुकपनी से पाप के धोबोई ना कैसे। जितना दिन हमिन मन नहीं जाना यीशु मसीह में अली, उतना दिन कर पाप के यीशु मसीह क्षमा करलक। और एखन कर पाप जे मोय करात हो, वो पाप के काम के खुद आई कर पानी से धोए के लगी, ऐसे न का हमिन ऐसे विश्वासी करेल, विश्वास करेल न का नहीं। हमिन अगर ऐसे विश्वास करा थी टोटली गलत है। परमेश्वर कहेला इब्रानी कर किताब में जे परमेश्वर काल और आज 13:8 में कही है इब्रानी, यीशु मसीह काल और आज और योग्य न युग एक सा है। परमेश्वर एक सा है। वो ये नहीं कि बीते हुए समय कर पाप के धोई दिलक और अभी कल पाप के हमने के धोए के लगी दमकल कर पानी से, उसे नहीं। यीशु मसीह एक बार हमें कर पाप आन तक जो हमें मृत्यु तक का कह रहे, हम कर पाप के शुद्ध कह रहे, हम इनके परफेक्ट कह रहे, हम इनके धार्मिक बनाए। अब हम इनके कोनो जरूरत नहीं के पाप के अंगीकार कर। अगर तो पाप के अंगीकार करा थी बोले तो बेलेक परमेश्वर के मना थी, जोन परमेश्वर तोर पाप के एखनों तक ले नहीं उठा है, वो परमेश्वर के तो मना थी। पर परमेश्वर कर उस अब मैं इस वचन कर परमेश्वर के तो नहीं मना थी। तो मैं का काहे चाहत हूं, हमिन मन के कर लहू बहाए, का मोय पाप के हमर लहू बहाए नहीं बहाए, यीशु कर लहू बहाए। तो हम इनके उस यीशु के लहू पर जब हम इन विश्वास करीला, यीशु मसीह मोर लगी मारल गेलक, गड़ल गेलक और सारे अपराध को उठाए दिलक, तो हम इन का होला उसी समय समय परमेश्वर कर धार्मिकता गिनल जाए। उसी समय से हम का हुई परमेश्वर कर पवित्र आत्मा पाविला। लेकिन तो ये भी विश्वास कराते मोर लगी यीशु मसीह जगत में आए रहे, मोर पाप कर लगी इके सोभिहार जाना थी, लेकिन बाद में हम इनका करा थे और भी हमें परमेश्वर मुके तो पवित्र कर दे। हम इन मन बड़ी ही प्रार्थना में हाथ उठाए, परमेश्वर तो मोर जीवन में आओ, तो मोर जीवन में कैसे प्रार्थना हमने ऐसे नियम न खे वचन में, ऐसे नियम परमेश्वर के वचन में न खे। परमेश्वर के पावे के लगे, परमेश्वर का क्रूस जो हम इनकर लगे लहू बहाए ऊपर ऊपर पर हम इनके विश्वास करे लगे, तब हम इन मन परमेश्वर का आत्मा के पावे। जब हम इनमें पाप सारे पाप जो यीशु मसीह ली जाए ऐसा विश्वास जब हम इन करी तो परमेश्वर का आत्मा हम इनमें आवे। तो मैं एक चीज और उनकर आगे कहना चाहूँ, एक इंसान पवित्र आत्मा कैसे पावेगा? हमन प्रेरित कर किताब के हमें देखेला हो पौल ऐसा कहेला का तो इन्हें पवित्र आत्मा पाहा, वो घर घर जाके पूछेला का तो इन्हें पवित्र आत्मा के पाहा। बहुत सजन कहे ना पवित्र आत्मा का विषय हमरे मन नहीं जानीला, कई जन कहे ना हमिन मन तो सिर्फ यमुना कर बपतिस्मा कर विषय अकेला जानीला, लेकिन पवित्र आत्मा का है कि उके हम नहीं जानीला रहे। तो उस समय पौलुस का करेला, वचन के सुनाएला, वचन के सुनाएला। और बाइबल में लिखा है वचन सुनने वालों में से का पवित्र आत्मा मन का करे ना पावे ना, पवित्र आत्मा पावे ना। तो देखा आई जी हमरे मन परमेश्वर का वचन के ठीक तरह से हमरे मन के समझे लगी। मोए के कहा तो पापी में परमेश्वर नहीं बसे। अगर हमरे मन अपने आप के पापी गिनल जाती तो परमेश्वर का आत्मा कभी भी हम इनमें नहीं बसे। परमेश्वर हम इनके पाप के क्षमा करी, वो परमेश्वर है के परमेश्वर हम इनके शुद्ध करी, परमेश्वर हम इनके थोड़े थोड़े करके हर रोज पवित्र करी, थोड़े थोड़े करके हर रोज हम इनके धार्मिक बनाई, वो परमेश्वर हम इनकर नाम है। हम इनकर वो परमेश्वर है के जेहा हम इनके 2000 साल पहले ही धार्मिक बनाए चुई के, वो परमेश्वर है के कर चुई के, वो परमेश्वर है के करी, वो परमेश्वर नाम है। वो परमेश्वर मनुष्य मन बनाए परमेश्वर के, जौन परमेश्वर कारी मोके। पर हम इनकर बाइबल कर परमेश्वर वो है के जे हरनी की 2000 साल पहले कर चुके। तो हे ले आज इस इब्रानी कर किताब के हमारे मन जब पढ़ ली, दास कर दास, इब्रानी दास कर दास, वो एक ही चढ़ावा के द्वारा सूली पर एक ही चढ़ावा के द्वारा वो का कही रहे हम इनके पवित्र कही रहे। और 10:14 में वो एक ही चढ़ावा कर चढ़ाल के द्वारा वो का कही रहे हम इन मन के परफेक्ट कह रहे, प्योर कह रहे, एकदम यीशु मसीह कर लेके हम इनके क्लीन कह रहे, सफा कर दे। 10:17 में कही है और मोय तो इनकर पाप के कभी भी पाप कर नजर से नहीं देखो। जब मोय पाप के उठाए चुईखो तो कहाँ मोय उकर जीवन में पाप के देखो। मान ली हम इन कोई दुकानी, मान लो दुकानी हमिन मन हो तो 50 कोनो वस्तु कर बाकी हुई है, बाकी हुई है, तो वस्तु के मोय जाए के बाकी हुई है मोय दे दिलो, बाकी के मार दिलो मोय दुकान में, तो दुकानी मुके बाकी दवाल कर पाछे का नजर से दिखी बतावा? तो धार खावा नजर से दिखी ना धार के छुई थे वो नजर से दिखी, धार के छुई थे वो नजर से दिखी, ना कि धार खा है नजर से। तो यीशु मसीह जब हम इनकर पाप के उठाए के लीक चुक लो तो वो का नजर से दिखाते? हम इनके पवित्र नजर से दिखाते, हम इनमें पाप एक ठू नहीं दिखाते। ये वाला विश्वास आज मासी जीवन में हो बहुत जरूरी है। तो आज हमें जखन फास्ट हमारे मन प्रभु के ग्रहण करीला वह समय हमें कर शिक्षा का हो जाए, जे लेखे शिक्षा पावे के लगी वो लेके शिक्षा हमें मन नहीं पाए। अगर उस समय जखन प्रभु यीशु मसीह के नहीं जानत रहे और प्रभु में जब फास्ट टाइम अलग और जखन उनके बतल गलक सुसमाचार जब तो ये बीते हुए समय में प्रभु के नहीं जानत रहे से खातिर तोर जीवन में पाप रहे, लेकिन जब तो यीशु मसीह के जानत थे आपसे तोर पाप सब क्षमा होते, आपसे तो धार्मिक बन। अगर वो विश्वास ठू, वो वचन ठू सठीक तरह से अगर उस समय वचन को देवाल रहता कलीसिया में तो एक इंसान धार्मिक काम करता, पवित्रता रहता। लेकिन वो इंसान के यह सिखल गला तो पाप के रहे, तोर जीवन में पाप आए तो पाप के पछतावा कर, जब तक तोर जीवन से पाप दूर नहीं हुई तोर जीवन में परमेश्वर करी करी नहीं करे। गलती एक के बारे टोटली गलत शिक्षा पाए जाए, जे खातिर से एक इंसान प्रति हफ्ता अपन पाप के अंगीकार करते हैं। तो मैं एक उदाहरण देख जाऊं तो मैं आइंदा बाहर से नहीं दब, वचन से दब। जब मत्ती कर किताब में हमारे मन दिखेला यीशु मसीह कर जगह फरीसी मन एक के व्याभिचार स्त्री के लेकर आने ना, और वो फरीसी मन कहे ना जे इस व्याभिचार स्त्री के हमें रंगे हाथ पकड़ी। मूसा कर नियम में ऐसे ना है कि 2 या 3 गवाह कर द्वारा पत्थर वा करा जाए। तो उस समय यीशु मसीह का वो स्त्री के तो पाप के अंगीकार कर कहेला, तो पाप के पछतावा कर ईमान जा कहेला नहीं, कहेला नहीं कहेला। ऐज हमीन मन कलीसिया में जाए के जे यीशु मसीह जो हमीन कर लगिन पाप के उठाए चुके उकर लगिन ऐज हमीन मन के कैसन कहा था तो इनके पाप अंगीकार कर लगी। यीशु मसीह उसन कहा था नहीं कहा था। लकवे कर रोगी जब यीशु मसीह ठिन लेकर आने ना, यीशु मसीह कहेला ए पुत्र तोर पाप क्षमा होला, तो ये उठ चल। का यीशु मसीह पाप के अंगीकार कहेला? अंगीकार तो ये पाप करके अंगीकार कर फर्स्ट कहेला नहीं कहेला। परमेश्वर कर कानून अलग है, आदमी कर कानून अलग है। सठीक तरह से हमारे मन के समझे के लगी पवित्र आत्मा तोर जीवन में अगुवाई करे के लगी। आज हम बहुत सा जन ही मोर के पवित्र आत्मा अगुवाई कराते, बहुत जन कहिला हमें पवित्र आत्मा के द्वारा हमें महिमा स्तुति कराते, लेकिन वो हफ्ता हफ्ता वो पाप के अंगीकार कराते। तो जहाँ पर पाप है वहाँ पर परमेश्वर नहीं बसी। परमेश्वर सिद्ध है और ओहेलु ये कही है मोए जैसन पवित्र हो तो न भी पवित्र हो। तो इनकर बुलाए कोला जैसन पवित्र है वैसन तो ही पवित्र बना बोल के कहेला। लेकिन ऐज आदमी मन मंजूर नहीं है, आदमी मन मंजूरे नहीं होए ना कि मोर जीवन से जब पाप दूर हट चुके। तो मैं एक चीज और मन कर आगे फिर से मैं और एक वचन के देखो, हमिन मन आदम से लेकर हमिन मन पापी है। इस चीज के गौर कर कोई आदम से लेकर हमरे मन का है पापी है, लेकिन हमिन कर पाप के यीशु मसीह का कह रहे 2000 साल पहले खत्म कर रहे। यीशु कर नज़र में हमिन कर जीवन में टोटली अब पाप का नहीं के एक कोठो इनका जीवन में नहीं के। लेकिन मनुष्य कर सोच में हमेशा खिली कि मैं कई नशा खाए रहो, बीते हुए मैं व्यभिचार कर रहो, मैं गलत संगति में रहो, वो टोटली तोर शरीर से आवे। कारण ये शरीर ठू पाप कर शरीर है, इस शरीर ठू पाप कर शरीर है के, और इस शरीर से मैं खुद से धार्मिक नहीं हुई हो, पर परमेश्वर कर अनुग्रह से मैं धार्मिक हुई हो। तो इस शरीर पापी कर शरीर है के, तो इस शरीर से जीते के नहीं पारबे तो शैतान से, इस शरीर से तो धार्मिक बने के नहीं पारबे तो लाखों कोशिश कर ले, पर परमेश्वर कर अनुग्रह जो यीशु मसीह कर द्वारा हमें मन धार्मिक बने, हमें अपने आप से धार्मिक बने के नहीं पारबे। कितनो एफर्ट लगाओ, कितनो भी तो कोशिश कर। बहुत सा बार का होएला कलीसिया में एक हफ्ता कर लगी कोई इंसान नशा छोड़ दे, महीना दिन कर लगी कोई छोकरा छोकरी से बतिया छोड़ दे, लेकिन मुझे ये बतावा का वो इंसान दोबारा होकर में नहीं जाएगा? का वो इंसान दोबारा फासेल कि नहीं फासेल? बहुत पर इंसान हफ्ता दिन तक नशा छोड़ दे, लेकिन उकर बाद 1 महीना 2 महीना 3 महीना पार हुई के उका हो जाला और फिसल जाएगा। कारण वो शरीर के द्वारा वो धार्मिकता ठहरे चाहता है, शरीर के द्वारा। इस शरीर कर वंश में नहीं कि हमें धार्मिकता हो, सिर्फ यीशु मसीह पर विश्वास करे के द्वारा ही हमें मन धार्मिकता के नाम दे। कारण हमें इस पापी शरीर के इस शरीर से मैं कभी भी धार्मिक हो नहीं पाऊँ, पर परमेश्वर कर ऊपर विश्वास करे के द्वारा मैं धार्मिकता ठहरूँ और मैं धार्मिकता। लेकिन ऐसे हमें अच्छा काम कर ली एक हफ्ता तो हमें क्या करीला, मैं धार्मिक हूँ, बढ़िया गिरजापति में जात हो, लेकिन मैं परमेश्वर में चलते चलते अचानक एक दुई दिन ले भटक जात हो संग मन से, बोले मोर मान ठुका का तोर में पाप है, तो गिरजा जाए रही, तो दान दे रही, तो वचन सुन रही, ऐसन मन ऐसन शरीर से कावी तो के दोषी ठहरे, के ठहरे तोर में जो तो पाप का जीवन है वो जीवन तो के दोषी ठहरे। और बहुत बार इंसानियत का करें कोशिश तो करें ना छोड़े कर, लेकिन और भी ओहे हुआ का हो जाए ना वही रीज लिखे कितनो न हुआ चाहे के कादोए में सुते ओहे लेखे शरीर भी जो पाप कर शरीर है के कितनो कोशिश करी और भी जाए। लेकिन अगर तो यीशु मसीह पर विश्वास करा थे सोले जे मोर पाप सब कुछ यीशु मसीह 2000 साल पहले ही कर दे, ना कि करी कर दे, तो उकर पर हमें विश्वास करीला होले का होएला मोर शरीर ही पाप कर शरीर मोर जीवन में आवी एक गिलास खातो ना बढ़िया ले छोड़ी का सुगो मोर माइकी रहता बोले, तो ऐसा सोच आवी तोर जीवन में, कारण ये शरीर पाप कर शरीर देखे। लेकिन बाइबल कहेला तो उके फायदा उठा ले बोले तो का करा दे पाप करा दे तोर जीवन में आवी, लेकिन तो के का करे नहीं के ऊपर पर फायदा उठाए नहीं। जैसे कि केको मैं देख लो बढ़िया ले देख लो कोनो छोड़ी के मैं ओकर इंतजार में रहबो और छोड़ी जाके खान में जाबो के खान में ओकर से भेंट करबो, वो इंतजार में रहबे और ओकर ते फायदा उठाबे तो वो तोर पाप है के चैन बुझ के तो पाप के। तो मैं कहा कहा था हमें का जीवन पापे का जीवन है के हमें ओहे ले तो हमें मन पाप से छुटकारा नहीं हो पारली, ओहे ले तो यीशु मसीह के जगत में आवे के लगला। अगर मोय पाप से छुटकारा हो पर तो बोले देखो यीशु मसीह नहीं आता, लेकिन होए कि नहीं परलो खाने है यीशु मसीह इस जगत में आला काले आला मैं पाप से छुटकारा होए कि नहीं परलो खाने आला यीशु मसीह। लेकिन आदमी मन इस चीज के गौर नहीं करा था। और एक चीज मैं कहे चाहूँ, यीशु मसीह हम पापी मन कर लगिन 2000 साल पहले आए रहे, लेकिन एखन के मन कर लगिन अभी बतावा तो एखन के मन कर लगिन अभी यीशु मसीह पापी मन कर लगिन अभी ना। यीशु मसीह इस समय अंत कर समय में धार्मिक मन कर लगिन। तो देखा कितना जन हमें हफ्ता हफ्ता अपन पाप के अंगीकार करा थे, कितने जन हमें अपने आप के पापी गिनाए हुआ थे, सोबे ठगाए जब और जितने दिन कर मेहनत हम कर रहे परमेश्वर में सब व्यर्थ हो जाए। तो इस अंत कर समय में हमरे मन के सटीक तरह से वचन के जाने का और इस वचन परमेश्वर जब मुके अगुवाई के तो एक बार में हमरे मन नहीं पूछे पर एक बार थोड़ा को बुझली भी मैं आशा करो निकर पाछे और भी मैं ऐसा वीडियो के मैं और मन कर आगे डालबो जेन की परमेश्वर कर ठीक तरह से हमरे मन का चाहते परमेश्वर उस चीज के हमरे मन सीखे पारबो। तो हमिन मन जो पाप कर शरीर जो हमिन अपने आप से धार्मिकता बने के नहीं पाई और ठो वचन में और मन के आगे मोए देवात मत्ती कर किताब 1-21 1-21 मत्ती कर किताब 1-21 वो इस प्रकार लिखा है, वह पुत्र जानेगी और तू उनका नाम यीशु रखना, क्योंकि वह अपने लोगों का उसके पापों से उद्धार करेगा। माता मरियम जो यूसुफ से मंगनी हुई रहे उके दूत कहेला जे तोर द्वारा एक पुत्र जन्मी और तो उकर नाम यीशु रखबे और सब कर पूरे जगत कर पाप से का करी छुटकारा करी। यीशु मसीह पूरे जगत कर इंसानियत मन कर पाप के यीशु मसीह का करी उद्धार करी। तो देखा यीशु मसीह के इस जगत में ओहेले भेजल रहे ताकि हम पाप से उद्धार पावे, पाप से छुड़ा जावे। हमिन अपन द्वारा, अपन कर्म के द्वारा, अपन धार्मिकता अपन द्वारा हमरे मन पाप से छुड़ाल नहीं जाए। कारण बाइबल हमिन आगे में पढ़ ली वचन बहुत सारा, तो बाइबल कहला पाप के सिर्फ और सिर्फ लहू के द्वारा का होएला, छुटकारा होएला। तो हमिन कोई भी जन लहू नहीं बहाही, कोई भी जन अपन पाप कर लगी अपन गाला नहीं हुई थी, सिर्फ और सिर्फ जो यीशु मेमना प्रकाशित पैके में मेमना बोल के लिखा है, सिर्फ और सिर्फ वो है हमिन कर पाप कर लगी वो लहू बहावे। तो मनुष्य हमिन लाखों कोशिश कर ली फिर भी हमिन धार्मिकता हो कभी भी नहीं पड़ेगा। बहुत सा जन इस पॉइंट के नहीं जाने ना, और एक इंसान परमेश्वर में चलते चलते कोनो गलती कर दिला खोलू का सोचेला नहीं मैं पाप करो, नहीं मैं गलत करो। परमेश्वर ये नहीं करेला। तो भूल चूक से कोनो पाप कर दिले परमेश्वर के तो के पाप कर नज़र से नहीं दिखाते, परमेश्वर तो के धार्मिक नज़र से दिखाते। लेकिन तोर भीतरे जोन ठू तो एखन तक पवित्र आत्मा के ग्रहण नहीं करे, सु दुष्ट तो के कहा तो पाप करे तो धर्मी हो नहीं सके। वो चीज तो के परमेश्वर में बढ़े से का करा था तो के रोक देवा थे। तो गोटा हफ्ता परमेश्वर कर सेवा कर ले, बाई चांस तो थकल पैदल एको दिन एको गिलास खाए दिले उठू तो के का करी परमेश्वर में बढ़े से रोकी, हे तो खाए तो नशा कर दे, तो परमेश्वर कर योग्य ना तो पापी एक तो परमेश्वर के भवन में किसन जावे रुकवाट करे। कारण मैं अपन आप से मैं धार्मिकता ठहरे के लिए पैरो यीशु मसीह का राउत से ही उनका अनुग्रह के द्वारा मैं धार्मिकता ठहरे। तो के ये कहे के लगी जब तो भूल चूक तो अगर कभी कभार ऐसा अनजान में हो ही जाते कोनो पाप तो नो प्रॉब्लम। तो के ये कहे के लगी हे शैतान तो जो मुके मन के भटका थी तो जाए के परमेश्वर से बात कर, परमेश्वर मुके धार्मिक बना है, मैं पापी एको कारण मैं आदम से मैं पाप में जनाई हूँ तो मुके काले भटका थी। तो परमेश्वर के का परमेश्वर ही मुके धार्मिक बना है, शैतान के तो परमेश्वर बाटे ठेल दे। कारण हम खुद से धार्मिक नहीं ठहरे, परमेश्वर का अनुग्रह से हम धार्मिक ठहरे। लेकिन बहुत सा जन हार जाए ना इस बात पर, मैं ई कर लो वो कर लो अब मैं योग्य ना लो परमेश्वर का कहे और पाछे घुर जाए। एक चीज बूढ़ा पुत्रों कर हमें पाहिक नहीं, बड़ा बेटा और छोटका बेटा जेनी की सब धन संपत्ति के लिए के दूर देश के चल जाए, जखन लौट के आवेला उस बेटा का बापठू का तो पाप के पछतावा कर कहे उस बाप ठो एक परमेश्वर कर नजर परमेश्वर है तो का छुआ को कहेला तो जे ते दूर से तो जे ई कर ले वो कर ले मोर संपत्ति के तो एखन गोड़ लाख सब परिवार कर आगे तो माफी मांग तो अपन पाप के पछतावा कर कहेला ना गाले लगाए। यानी परमेश्वर कभी भी हमिन के जब सूली पर चढ़ के पाप कर नजर से नहीं दिखाते हमिन के, लेकिन हमिन का थॉट हमिन का शारीरिक बुद्धि हमिन कहा था हमिन मन पाप में है। और कलीसिया में भी यह लिखे आई हमिन मन विश्वास में आगे बढ़ा थी हमिन पापी है। तो इस चीज से हमरे मन के निकले लगी वह ले जब हमरे मन इस शरीर से पाप से जब हम मन निकले नहीं पर ली तो यीशु मसीह के इस जगत में मरियम के द्वारा यीशु मसीह के हमीन कर लगे इस जगत में भेजा। तो रोमियो लास्ट वचन रोमियो 3:24 3:24 यहाँ इस प्रकार लिखा है, रोमियो 3:24 3:24 23 और 24 के मैं पढ़ाता हूँ। इसलिए कि सब ने पाप किया है और परमेश्वर की महिमा से रहित है। निकला हमें सोभे हर आदम के द्वारा ही पाप करे, पर परमेश्वर कर उस क्रूस काट पर चढ़े कर द्वारा हमें मन बचा लही। 24 में इस प्रकार कहला, परंतु उसके अनुग्रह से उस छुटकारे के द्वारा जो मसीह यीशु में है सेत में धर्मी ठहराए जाते हैं। तो यहाँ क्या कहा था, परंतु हमरे मन जो सब आदम के द्वारा ही पाप कर रहे, पर परमेश्वर कर उस सूली पर चढ़े के द्वारा उकर लहू बहाय के द्वारा हमरे मन छुटकारा हुई ही और सेत में धर्मी ठहरी। सेत में माने फ्री में, फ्री में, जैसे कि बिना कुछ कर के फ्री में हमिन मन फ्री में धार्मिकता ठहरे। जैसे कि फोकट में कहना, फोकट में हमिन मन का हुई धार्मिकता ठहरे, पर हमिन मन के विश्वास करे के लगे यीशु मसीह कर लहू पर। यीशु मसीह कर जुंठू फल ऐसा नहीं बताएला कि यीशु मसीह कर फल आप पछतावा करें, अपने आप के तुहिनी कोसा पापी का, अपने आप के आसीद का, ऐसा परमेश्वर हमिन मन के शिक्षा नहीं दे। परमेश्वर कर फल प्रेम, धीरज, नर्मता, प्रेम, कृपा काले सब मन के दे। कारण परमेश्वर जो हमिन कर लगिन जो सूली पर चढ़ के जे लेके हमिन मन से प्रेम कर लग मुक्त में फ्री में हमिन के आज़ाद करे, तो हमिन के कहा था तो इन्हें प्रेम रखा, तो इन्हीं से मोय पाप कर बदली तो इन्हीं कर आगे पाप कर बदली मोय उस दंड के मोय नहीं चालो, पर तो इनकर पाप कर लगी जे मोय जे चढ़ लो, तो जे लिखे तो इन्हीं मन के मोय पाप से आज़ाद कर लो और प्रेम रख लो, उसने तो इन्हीं एक दूसरे से प्रेम रखा बोल के परमेश्वर वो अपन वरदान के हमके बताएला, प्रेम कर वरदान। वही ले कही है सबसे बड़ा प्रेम बड़ा चीज है, नहीं तो लोग कहे पड़ता सबसे बड़ा तो इनके पाप, पाप के अंगीकार करा कहता। तो हम इनके सटीक तरह से समझे बहुत जरूरी है। तो मोय यह लास्ट वचन हमिन मन आवे कोला समय में एकर विषय में कई दिन कंटिन्यू वचन के मन डालबो, तो हमिन जितना जन हमिन इस वचन के सुन ली एक बार में नहीं हुई, पर इस वचन के लगातार मैं कई दिन देबो, तो हर रोज हमरे मन वचन के सुनबो, ताकि हमिन मन परमेश्वर कर मेन प्लानिंग के हमिन जाने के पारबो। अंधाधुंधा हमिन परमेश्वर कर आगे चलबो नहीं। परमेश्वर जन तो कहा था सह सत्य है कि चाहे एक इंसान आए के, चाहे कोई भी जन उगदर आए के कहीं ऐसे होए लगी तो नहीं, पर परमेश्वर जी कहा थे वह तो सत्य है। तो हमिन परमेश्वर कर उस क्रूस कर लहू के हम इनके इसने जायक देवे नहीं के उकर निश्चय परमेश्वर का लहू बहाए कर द्वारा ही पूरे जगत उद्धार पाए पाए चुईखी हम ना कि पाबोई, छोड़ चुईखी ना कि छुटबोई। इनकर वो परमेश्वर है के जो परमेश्वर हम इनके छोड़ा है, वो परमेश्वर हम इनकर है के जिन के हम इनके धर्मी बनाए, वो परमेश्वर ना लाए जिन के हम इनके धर्मी बने, वो परमेश्वर ना लाए जिन के हम इनके रोज थोड़े थोड़े करके पवित्र करें। हम इनके रूप परमेश्वर है के जहाँ 2000 साल पहले ही गिर चुके। तो ठीक है, इस समय हेठू वचन रहे मने जानो कितना रोरमन कर आगे मोए समझाए पर लो। अगर हमरे मन के अच्छा लगलक इसने सही है तो हमें कमेंट में मैसेज करे पर बोई, ताकि मैं जानबो कि हमें मन कितना जान परमेश्वर कर वचन पर सत्या पर लालसा रखी। तो मैसेज में बतावा ताकि आगे के उस चीज़ के मैं क्लियर करते जाओ। तो ठीक है, सब जान के इस घड़ी फिर से जय यीशु और यीशु साहिब।